संगवारी मन ला राम राम। हमार छत्तीसगढ़ मोटिवेशन चैनल मा आपके बड़ स्वागत हे। आवा जुर मिलके बैठी अउ 2 मिनट अपन लिए निकाल ले समय, कुछ गोठ बात कर ले। बहुत आपाधापी हे गा, हाँ, एक छिन आदमी ला फुर्सत नहीं हे। चारों तरफ के झंझट हे, सब तरफ से एकदम का बताबे, आज 1 मिनट के आदमी के पास ऐसे समय नहीं हे कि बैठ के दू चार गोठ गोठिया लिही। पहली जमाना होवय तो देखन तो गांव के गली म पैठा बने रहय। वो पैठा म सियान मन सब वो कोई जुर मिल के बैठ जाय, मोहल्ला के मोहल्ला ऐसे का अपन अपन दू चार घर के, अउ कुछ न कुछ कोनो पैठा म भजन होवय, कोनो पैठा म रामायण हो जाय, कोनो पैठा म अउ कुछ होवय, कोनो पैठा म गोठ बात रहय, अउ वैसे सियान मन के, ओ समय टेलीविजन के जमाना नहीं रहिसे भाई, हाँ, मोबाइल के जमाना नहीं रहिसे, कुछ साधन नहीं रहिसे खबर पहुँचाए के। तो ओ, अउ तरिया म, नंदिया म, ओकर बाद एक खेत म, कोठार म, ऐसे सब जगह होवय भेंट भलाई। अब तो ना अपन गांव के गांव, मोहल्ला म एक दूसर लंग भेंट होए बरच हो जाथे गा। हाँ, कतका दिन के बाद भेंट होथे, कोनो कोनो समय तो छोटे लइका बड़का हो जा रथे, तो चिन्हे म ना बड़ा अलकरहा हो जाथे कि काकर लइका ए, कब के देखे रहे, कोन लइका होहय कहिके। अब आदमी मन ना भीतरहा हो गे, बिल्कुल अपन परिवार, अपन अंगना, अपन दुआर, अपन खोली, अपन मोबाइल, अपन टीवी, है ना, अतके म सब के सब ऐसे भीतरी आ गेन। अच्छा बात है भाई, भीतरी आ गे तभो अच्छा बात है। जमाना के हिसाब से तो सब बदलथे, अउ जमाना के हिसाब से सब बदलथे, अउ जमाना के हिसाब से नहीं बदलबे त जमाना तोला बदल देहे। हाँ, या तो जमाना के हिसाब से तय बदल, नहीं तो फिर जमाना तोला बदल देहे। हमन आज एक गोठ गोठियात रहेन कि पहली जमाना म ना सब चीज के संस्कार होवय। आजकल अब उत्सव होथे, उत्सव म बड़ भारी खर्च हो जाथे, अउ खर्चा के बाद कर्जा म आ जाथे, अउ कर्जा म आए के बाद तहाँ फेर वही रोवाई गवाई शुरू, है ना? हाँ, कर्जा म आ गए, ये हो गे, अतका कन खर्चा करें, ओला ओतका देहें, ओला ओतका देहें, ओकर बाद अतका खर्चा करें। अरे, गवाई शुरू हो जाथे गा, त आदमी कथे, "अब देहे बर इहाँ वो 2 कौड़ी के, अउ नाव लेथे इहाँ 1000 के देहें, बाजार के देहें," अउ रोवत हे। पहली लइकन के महतारी मन पेट म आवय त पुंसवन संस्कार होवय। हाँ, आजकल तो अब ओकर लइका नवा पेट म आहे, ऐसे कहिके बड़ भारी पार्टी सार्टी होथे। हाँ, भारी पार्टी गा ये समय, हाँ, जेकर देख तेकर घर पार्टी होत रथे। अब लइका ह अब हो गे त छट्ठी वट्ठी नहीं करना है, संस्कार नहीं होना है, छट्ठी संस्कार नहीं होना है, जन्मोत्सव संस्कार होने च नहीं है। हाँ, अब ओकर जगह म आगे उत्सव, बर्थडे का का बोलथे का, हाँ, उत्सव, भारी उत्सव बना है। वो टेंट गड़िया दे है, किसिम किसिम के खाना है, किसिम किसिम के पीना है, अउ यार हुड़दंग, हाँ, एकदम। आदमी कथे, "बड़ अच्छा पार्टी होइस गा, ओकर यहाँ के लइका के जन्म उत्सव होइस त।" हाँ, संस्कार खत्म, उत्सव, हाँ, उत्सव अच्छा बात है, आदमी उत्सव धर्मी होना चाहिए, उत्सव मनाथे, हंसी खुशी जिंदगी जीना चाहिए। अरे तो हंसी अउ खुशी जिंदगी जीबे तब ना, वो तो पार्टी अउ सार्टी में तो कहाँ हंसी अउ खुशी, सब चल देथे। तब अब ओकर बाद आ जाथे लइकन के पढ़ाई के संस्कार गा, विद्यारंभ संस्कार। हाँ, वो विद्यारंभ संस्कार पहले जमाना में होवय, वो गुरु मन का प्रणाम करके, उनका, गुरु जी का अपन गुरुदेव मान के उनकर आशीष लेहे बर, और श्रद्धा से, आस्था से, निष्ठा से, प्रेम से, लगिन से अब वो विद्या ला सीखय, शुरुआत होवय। अब ये समय ना नर्सरी क्लास में भेज देथे लइकन ला, अउ पहली ले घर में ना वो अंग्रेजी के रटवात रथे, फलाना फलाना ढेकाना ऐसे पढ़, वो पोयम सुनाओ, ये सुनाओ, वो सुनाओ। अब मोबाइल दे दे हे लइकन, कार्टून देखत हे, ओही म पोयम सुनत हे, अच्छा बात हे, जल्दी सीखत हे गा। हाँ, अउ गुरुजी के तो महत्तम गय खत्म, वो गुरुजी गाइड हो गे, टीचर हो गे, अब वो टीचरो नहीं बाँच गए हे, अब वो लइकनो देत रथे गारी, अउ मन सब कहत रथे माता पिता तक मन। अउ लइका मन स्कूल जाए शुरू कर दिस के वो आनी बानी के जिनिस के ओकर बर ले लेथे, कपड़ा लत्ता, एकदम ऐसे टाइट टाइट पहने वाला। हाँ, लइका तक मन सब है ना, ऐसे जवान लइका मन सही टाइट फिट एकदम। अब तो वो जमाना गए गा, झोलका झोलका पहिनन हमन तेन समय गा। हाँ, तो लइका मन वो समय तो बस पहिरे चड्डी, घूमे बढ़िया एती ओती, खाए पिए, ओकर घर कूदे, ओकर घर खेले, ओकर घर डोकरी दाई मन गारी देवय खुशी खुशी, अउ गारी सुने बबा मन, सब एक दूसर ला ऐसे थोड़ा प्रेम लगा के सब रहे गा। आजकल तो नहीं है भैया, आजकल तो लइका मन बड़ अंग्रेजी वाला फर्राटे गारी बक देथे। हाँ, सियान का तो कोई कदर ही नहीं होय। अब शिक्षा के उत्स भी हो गे। हाँ, संस्कार खत्म। ट्यूशन, ट्यूशन जाना, हाँ, ट्यूशन जात हे लइका, बिन ट्यूशन के लइका तो पढ़ाई नहीं सकत हे। कोचिंग जा है, फिर वो नेट में पढ़ाई करही। अच्छा, ऐसा अब साधन होना बड़ा अच्छा बात है, पर एक ठो खराब बात हो जाथे गा, जेन संस्कार खत्म हो जाथे। उत्सव मनाओ, बढ़िया बात है, उत्सव मनाओ, पर संस्कार का तैं भुलात जात हस ना। संस्कार के रूप ह बिगड़त हे अब ना। अब वो ना संस्कार के रूप संस्कार नहीं रह गए हे, है ना। अब वो सुसंस्कार होतिस तेन तो गए, वो सब गए, हाथी के दांत दिखाए के अलग हो गए और खाए के अलग हो गए। अब विद्यारंभ संस्कार के बाद मा बिहाव के संस्कार आ जात रहिस हे गा, तो अब तो विवाह उत्सव भी होथे। हाँ, अब कहाँ के संस्कार? वो लगिन पतरी पंडित के धरे के धरे, हैं, वो निकाले पानी ग्रहण के पानी टाइम, अब पानी ग्रहण का आदमी के ग्रहण हो गए, वो तो पानी ग्रहण होते नहीं, जानबे नहीं करे पानी ग्रहण काला कथे। कौन संस्कार है? यानी वो सात फेरा काहे बर हे? वो सील बट्टा, सील के ऊपर काहे माने लगाथे? अब वो यज्ञ हवन तो होने नहीं हे गा, अब वो संस्कार तो होने नहीं है, उत्सव होथे अब, है ना। वो एक लाखों रुपया के अपन वो टेंट गड़थे, लाखों रुपया के अपन खान पान होथे, आनी बानी के खान पान, है ना। आदमी खाथे, फेंकाथे, खाथे, फेंकाथे, गारी बकाथे, अउ लाखों रुपया के खर्च करके आदमी वो बिहाव के उत्सव ल करथे, अउ ओकर बाद तहाँ कर्जा म वो बुड़ा जाथे। तहाँ फिर मैं अतका खर्च करेंव गा, मैं नोनी बर अतका खर्च करेंव गा, बाबू बर अतका खर्च हो गे गा, अब का बताबे गा, सब झंझट हो गे, अतका अतका लेहे देहे, अउ अतका बेकार हो गे, अउ त आखिरी में ना आदमी ह खाए पिए सब ल फेंक देथे, अउ बेइज्जती अलग कर देथे गा। ओकर घर के लइका के बिहाव में गए तो ठीक से खाए ल नहीं पाएन, ओकर इहाँ गए तो ठीक से खाए ल नहीं पाएन, ओकर इहाँ गए तो बसियाए पाएन, ओकर इहाँ गए तो कैसे कैसे गए, पैसा ल चाटही का करही मरे के बेरा। एको खर्चा करे नहीं जाने गा, बड़ कंजूस हे। अब वो आदमी लंग पूछ बपुरा लंग, ओकर तो लीदा निकल गए हे, हाँ, टपक गए हे पसीना चारों कती ले। तब बोले, अब ये लोग कोई कहेगा खर्चा करे लगा, नहीं कहे हे ना, अपन दिखात हे, हमन ऐसे, मैं अतका उत्सव मना हूँ, संस्कार तो गए, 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 वो गदही के ले गए संस्कार, हाँ, उत्सव हो गए, उत्सव धर्मी हो गए। अच्छा बात है, बड़ बात है उत्सव होना, पर संस्कार ला मत भुलाओ। संस्कार के जगह म संस्कार, आस्था के जगह म आस्था, निष्ठा के जगह म निष्ठा, प्रेम के जगह म प्रेम, अउ उत्सव के जगह म उत्सव गा, सब अपन अपन जगह म रही तो सब कतका सुंदर हो जाए, कतका सुघर हो जाए। अउ गुड़ गोबर कर दे हे। जहाँ संस्कार होना है, उत्सव कर दे हे, अउ जहाँ उत्सव मनाना है, वहाँ भई के ठेंगा। अब घर गए, शादी बर बिहाव हो गए, अब माते झगड़ा तहाँ गा। हाँ, दोनों परिवार के। कोनो कोनो के 1 साल के बाद लइका छूटा छाटी, कोनो के 2 साल के बाद छूटा छाटी, कोनो के 5 साल के बाद छूटा छाटी। तैं ऐसे करे, तैं वैसे करे, तोर ऐसे आदत है, तोर ऐसे आदत है, तोर ददा ऐसे झूठ बोली, तोर ददा ऐसे लबारी मारी, तोर घर ऐसे कुछ नहीं है, मैं ऐसे, अरे वो जहाँ अब उत्सव होना चाहिए ना, परिवार मिल गए, दू परिवार, तो अब परिवार उत्सव मनाओ भाई, जुड़ गए। अब वहाँ तो अब संस्कार तो होएच नहीं है, झगड़ा मात जाथे। हाँ, अउ तैं लबारी मारे, अउ तो लबारी कोनो नहीं पकड़िस, तो तैं बड़ा खुश गदगद, अच्छा मैं बढ़िया लबारी मारेंव, अब वो लबारी ला तो कोनो, अब वही लबारी ला दूसर कोई तोर लंग मार देथे अउ बना देथे तहू ला वइसने बेवकूफ, त मार एकदम आग बबूला, आगी बरस जाथे तोर भीतरी मा, हैं? एकदम जले लागथस, भर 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 आ जाथे, हैं? अउ गर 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 जले लागथस, एकदम झर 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 आगी बरे लागथे। अरे मिर्चा भर दे हे अंदर म तइसना। तो भैया जब तैं दूसर कोई लंग लबारी मारे गा अउ खुश रहे अपन सफलता म, ऐसे गब फुलत रहे, हाँ, बढ़िया लबारी मारे आथे। अब देख ना आजकल जौहर कैसे कैसे लबारी मारथे हमार मुखिया मन, हमन जेका वोट देथन, हम जानत होथन ये लबरा हे, तो अब तभो ले वोट दे देथन। अब तो का हे भाई, उहू जानत रथे, ये जेन आदमी मन बोलत हे ना कि मैं तोरेच हँव, मैं तोरेच हँव, उहू जानत रथे लबरा हे। ये तो दू पैसा पाहय त एती ढरक जाहय, वो थोड़कन वो पाहय ढरक जाहय, थोड़कन वो पाहय ढरक जाहय, हैं? अउ ओकर नेता ला पता हे, अरे ढरका के वोट ले ले अउ मार के टरक दे, तब का हे? तो जमाना हे ना, अइसने झूठ लबारी में चलत रथे। उहू जगह उत्सव। अब मैं तो इहाँ तक देखे हँव गा, बक्का गेंव गा भाई, मैं का बताऊँ बस यहाँ। हाँ, मरनी में गे रहेंव, अब मैं धोखा खा गे हँव, वो मरनी हे के काय के, तो मैं अब समझ गेंव, संस्कार तो हो जाथे सब खतम। अब संस्कार तो सब हो जाथे खतम, अब उत्सव होथे, तो मरनी उत्सव भी मैं देखे हँव, हाँ, आनी बानी के बनाए। वो रोइयन तक ह ना थोड़कन रोइस, अब कतेक रोतिस गा, एक दू झन गा, त हावय दुख गा, मरे के दुख तो हावय, जेका हावय तेका हावय, पर बचत ला तो उत्सव हे ना, काहे कि हमार आदत हो गे हे उत्सव मनाए के, तो मरण उत्सव। अब मरण, अंतिम संस्कार कहाँ होथे गा? अंतिम संस्कार तो बस ढेका पाली हो जाथे, औपचारिक हो गे, लेके जला दिहिस या पाट दिहिस। ओकर बाद फिर उत्सव के रूपरेखा बनथे कि कतका खवाना हे, कैसे खवाना हे, कोन लंग खवाना हे, का का खवाना हे। हाँ, अउ हम बड़ सुजान हो गए हन गा, हम अपन ल ना आघू जमाना के बड़ सुजानिक समझथन। अउ सब्बो कति ल देखबे ना, त मोका लगथे हम कतिक सुजान होए हन गा। खर्चा मनमाने बाढ़ गे, कर्जा करके सब उत्सव होथे। वो छट्ठी से लेके मरनी तक के खवाइचे, खवाइचे, देवाइचे, देवाइचे, अउ देख, अब दुनिया ल देखाए बर ना, वो तोरो कुछु काहीं फायदा होथे गा, हैं? अरे, तैं तो कर्जा म गए, तो लइका मन के वो सब खर्चा म होगे कटौती, होगे ना कटौती, तो वही ला बड़ सियान ये उत्सव ला अपन औकात भर मनाई, जेमा हमार कर्जा बोड़ी ना होय, कल हमका दुख काहीं कुछु मत होय। तोर पास पैसा हे ना, त मना ना उत्सव गा, तोर पास ज्यादा पैसा, ज्यादा उत्सव गा। अब जेकर पास कम पैसा, कम उत्सव गा, काहे देखा हिजगी मरी भाई। पर नहीं, आजकल के लइका मन पढ़े लिखे, बड़ सुजान, बड़ ज्ञान। हाँ, अरे ऐसे बात ला काट दे हे, कटर कटर कैंची से ही कतर दे हे कि मैं वो सब का कहिबे गा, हाँ, ए धन दौलत ला का करबो गा, चाटबो गा मरे के बाद, ऐसे कथे, नहीं चाटे कोनो गा, कोनो अपन संग में धरो को नहीं ले गए गा, त ऐसे पानी कस बोहवा देबे गा कोनो लंग, नाली में बोहवा देबे गा, गटर में बोहवा देबे गा, नाली में बोहवा देबे। अरे भैया, ये धन भी ना एक लक्ष्मी ना, लक्ष्मी बोलथन ना, तो ओला सुघर जगह में लगाई, समाज के सेवा होवय, तोरो सुख सुविधा बढ़ाय, तोरो सम्मान, तोरो अपन ए धन दौलत पर काज बर रखे हस भाई, कि कल के तारीख म मोर कुछ दुख मत होय, खाए पिए, कपड़ा लत्ता, परिवार के पढ़ाई लिखाई, ये सब बर तो हवय, तो ओकरो बर ही खर्चा करे के अपन प्लान ल बना लेना। ओकर ले बचय, तेला उड़वा दे ददा, तो उड़वाच के मन हे तो, हैं? फेर जोरे म तहा लग जाबे। तो जब उड़वाच बर हे, तो फेर तहा जोरथच, फेर उड़वा देथे, है ना? हाँ। तो हम आज के लइका मन बड़ सियान हो गए हैं ना, बड़ सुजान भी हो गए हैं। तो भैया, आज के नवा लइका मन ला मोर एक एक ठो पूछे परख के बात हे। त यदि जांगर पेर के अपन पैसा ला कमाए हच, अउ जांगर ला अतका पेरे हच कि रात दिन पसीना छूट गए, तो पहली ये पैसा ला फेंके के पहली, ये सब दुनियादारी में एक दिन में उड़वाए के पहली, ये जरा सोच ले, ये पैसा ल तै कैसे कमाए, अउ काद बर कमाए, अउ काहे कमात रहे? तै भगवान के भजन ल छोड़ देहे, भगवान ले पूजन ल छोड़ देहे, ये दुनिया में आए तेकर अपन चिंता ल छोड़ देहे, अपन सब संस्कार के मटिया मेट कर देहे, अउ पैसा ल जोरे, अउ आवाज एक बोहवात हच, फेर तहां गाली बकबे। तो भैया, कल गाली देहे के मन हे ना, तो पैसा ल मत बोहवा। दुख मनाए के मन हे ना, तो आज उत्सव ल मत मनाओ। मोर पैसा खर्चा हो गए कि रोए के बर हे ना, तो आज ओकर खर्चा ल मत कर। दुनिया का कही, तेमा तैं पगलेट हो करके अपन जम्मो काही ला कर्जा मत डुबो गा। हाँ, तो सुजान बाबू, सोच, सु अउ जान, सुंदर जान, जाने भर से कुछु नहीं होवय, है ना? इन्फॉर्मेशन से कुछु नहीं होवय, नोटिस से कुछु नहीं होवय, टैलेंट से भी कुछु नहीं होवय। हाँ, टैलेंट है, बड़ा अच्छा बात है, कार्य कुशलता चाही, कुशलता, कुशलता। हाँ, अब अपन बात ल सोच, उत्सव मनाओ, उत्सव धर्मी घर होना चाहिए। घर म रोज उत्सव मनाओ ना, एक हफ्ता म त 5 दिन उत्सव मना ले ना, परिवार बैठ के उत्सव मना ले। का होथे, उत्सव मनाओ, खर्चा कर। एक दिन म इहाँ पानी सही बोहवा दे, तहाँ बिहान में छिकरत हस, रोवत गावत हस, त ए हे ना गा, कुछ मोर देखा म भाई, अच्छा बात नो हे। त हमन ना हाथे के दांत दिखाए के, हाँ, अउ खाए के अलग, अइसे मत रखी। जीवन ला सुघर सोची, समझी, संस्कार का बनाए रखी अउ उत्सव का भी बनाए रखी। संस्कार अउ उत्सव दोनों जब मिल जाथे ना, तो जीवन बड़ सुघर हो जाथे। तो आज के हमार गोठ बात हा अभी यही लंग हे, अउ संगवारी मन ला राम राम।